जेह्ड़े बजुर्ग होंदे न जां जेह्ड़े फौज चा रिटायर होए दे सीनियर सिटीजन न, प्रशासन ने ते जेह्ड़े चुने दे प्रतिनिधि न उस केह्ड़े इलाके दे, उं'दा फर्ज बनदा कि उं'दी ज्यादा देखभाल कीती जा। खौड़ तसील ते खौड़ विधान सभा दे बिच ग्रां पौंदा निक्कियां। निक्कियां दे रिटायर्ड सूबेदार न मोहन लाल खजूरिया होर, उम्र उं'दी लगभग 90 साल होई। पराने फौजी, उ'नेंगी कोई एक्सीडेंट दे बिच ज्यादा लग्गी गेई ही ते आर्मी ने उ'नेंगी इक मॉडिफाइड स्कूटर दित्ता हा। ओह्दे कन्नै उं'दा बेचारें दा आना जाना बने दा। पेंशन दे स्हारे कम्म चला दा, जिमींदारी बी ऐ, खेतीबाड़ी बी करदे हे। हून ओह् थोह्ड़े ज्यादा कमजोर होई गेदे। 17 नवंबर दी उं'दी उस मॉडिफाइड स्कूटर दी आरसी एक्सपायर होई गेदी। साढ़े कोल बी मुद्दा उ'नें भेजेआ हा, असें मंत्री सतीश कोल बी भेजेआ, पर अजें तोड़ी बनेआ कक्ख नेईं। अज्ज उ'नें आडियो रिकार्डिंग करियै सानूं भेजी दी ऐ कि अगर जेह्ड़े जित्ते दे लोक न, अगर उ'नें गै नेईं साढ़ी सुननी, ते फिर साढ़ा केह् बनेगा? हालांकि उ'नें जेह्ड़े मंत्री सतीश शर्मा न, उं'दे कन्नै फोन पर गल्ल बी कीती ही। एह् डिपार्टमेंट बी उं'दा गै, एह् उं'दे गै लोकें करना। ते ओह् आडियो तुस सुनो कि ओह् आखा दे केह्। पवन जी, राम राम। एह् मेरी गल्ल सुनेओ। में तुसेंगी पैह्लें बी आखेआ हा, में मोहन लाल खजूरिया, एक्स नायब सूबेदार, ग्रां निक्कियां, खौड़। इक आरसी ही मेरी, आर्मी ने जेह्ड़ा स्कूटर दित्ते दा हा, ओह् 17 तरीक दी खत्म होई गेई ऐ। एह् गल्ल में सतीश शर्मा कैबिनेट मिनिस्टर गी बी आखी ही, ओह्दा कोई उत्तर निं मिलेआ। जिसलै बी टैलीफोन करना, ओह् चुकदा गै निं ऐ। इ'यां ओह् आखदा हा, "भाई, में फौजी दा जागत आं ते फौजियें दी गल्ल ते सुनदा निं ओह्।" अगर नेईं ओह्दे कोल कम्म होंदा, होई सकदा मैह्कमा ओह्दी गल्ल नेईं मनदा होऐ, ते आखी ओड़ै, "भाई, नेईं, मेरी गल्ल निं मनोंदी।" ते अस फिर खड्डो खड्ड होई जन्ने आं। मेह्रबानी तुं'दी। दूआ नंबर, असें इस पूरे मामले गी जेह्ड़े उत्थूं दे एडमिनिस्ट्रेटिव अफसर ने, मतलब कि जेह्ड़े एसडीएम ने, एडमिनिस्ट्रेशन दे जेह्ड़े हैड ने इसलै उत्थै, सतीश शर्मा, उं'दे कन्नै असें गल्ल कीती ऐ और उ'नें अश्योर कीता ऐ कि ओह् अज्ज थोह्ड़े कोर्ट दे मामले च बाह्र न, लेकिन उं'दे घरा दा कोई बी उं'दा कंसर्न बंदा उं'दे कोल अप्रोच करै कल, तो कोशिश करङन कि इस मसले गी उत्थै गै सुलझाया जा, क्योंकि बजुर्ग बंदे न, हून ओह् आरसी गी रिन्यू कराने आस्तै आरटीओ ऑफिस ते आई निं सकदे। ते जित्थै इ'यै जेहा मसला होए और कन्नै बंदा फौजी होए, ते एडमिनिस्ट्रेशन दा कम्म बनदा कि उं'दे घर जाइयै केह्ड़ा कम्म करवाना, क्योंकि जेह्ड़ी कौम, जेह्ड़ा मुल्क, जेह्ड़ी स्टेट अपने फौजियें दी, अपने योद्धें दा सम्मान निं करी सकदी, ओह् तरक्की निं करी सकदी। इस करियै एडमिनिस्ट्रेशन दा बी फर्ज ऐ ते जेह्ड़े जित्ते दे प्रतिनिधि न, एह् उं'दा बी फर्ज बनदा ऐ कि उं'दे इलाके दा अगर कोई योद्धा सपाही जेह्ड़ा रिटायर होए दा ऐ, जेह्ड़ा फौज दे बिच इन्ने साल कम्म करी आया ऐ, अगर उसी कोई दिक्कत आवा दी ऐ, ते ओह् उ'नें स्टैप लैना चाहिदा। और कन्नै गै जेह्ड़ी वेटरन न, जेह्ड़े रिटायर्ड आर्मी दे जेह्ड़ी इक एसोसिएशनां बनी दियां न, उ'नें बी इस बक्खी संज्ञान लैना चाहिदा, क्योंकि ओह् बी बड़ी कलैक्शन करदे न बाकी आह्लें कोला लेई लेई पैसे। ते इ'यै लेह् कम्म उ'नें बी करने चाहिदे न, खाली कुर्सियें पर गै निं बैठना चाहिदा कि जिसलै कुतै बड्डा फंक्शन होआ ते कोट पाइयै चली गे ते जनरलें कन्नै खड़ोई गे। रिटायर्ड होए दे ओ ते अपने रिटायर्ड बंदें दी, सोल्जर बोर्ड कैह्दे आस्तै बने दे न थुआढ़े, उं'दा बी फर्ज बनदा ऐ कि अपने फौजियें दी देख रेख करनी जेह्ड़े रिटायर होए दे न। खैर, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार ते तुं'दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। चौकी चौरा हाई सकैंडरी स्कूल ते ओह्दे कन्नै कनेड़ी हाई स्कूल, एह् दो स्कूल हे खौड़ विधान सभा च। इं'दे आस्तै 78 लक्ख जेह्ड़ा ऐ, एह् चौकी चौरा हाई सकैंडरी स्कूल आस्तै ते 60 लक्ख रपेआ कनेड़ी हाई स्कूल आस्तै इस केह्ड़े बजट च अप्रूव होआ एजुकेशन डिपार्टमेंट च। और इं'दे दौनें स्कूलें दा इंफ्रास्ट्रक्चर बधाने आस्तै, क्लासरूम बधाने आस्तै, बाकी मटीरियल लैने आस्तै मते बारी लोकें कंसर्निंग जेह्ड़े अधिकारी न ते लोकल जेह्ड़े एमएलए न, मंत्री, उं'दे तक्कर अप्रोच लाई ही, ताकि इं'दे स्कूलें दा थोह्ड़ा उत्थान होए। ते हून एह् बजट अप्रूव होआ ऐ ते बड़ी जल्दी इं'दे स्कूलें च एह् कम्म बी I जाग। ते जेह्ड़े उत्थूं दे संजय शर्मा न वशिष्ठ होर, उ'नें सानूं एह् फोटो बी भेजे दा ऐ और ओह् चांह्दे न कि अस जेह्ड़े ग्रां दे सारे लोक न इ'नें दौनें दे, ओह् मंत्री हुंदा धन्नवाद बी करदे न। ओह्दे बाद च इक साढ़े कोल वीडियो ऐ, चनैनी घोरड़ी विधानसभा जेह्ड़ी जिला उधमपुर च, जित्थूं दा बलवंत सिंह मनकोटिया बीजेपी दे एमएलए जित्ते दे न। एह् गणेश शर्मा होर न, इ'नें सानूं वीडियो भेजे दे न कि इत्थै तिरला पिप्पल रोड ऐ चनैनी घोरड़ी विधानसभा च, जेह्ड़ा पिछले 2 सालें दा इत्थै कोई प्रोजेक्ट, जेह्ड़ा कोई बी डेवलपमेंट नहीं होई रोड दे उप्पर, रोड पूरे खराब होए दे। तुस वीडियो दिक्खो, एह्दे पर चलना मुश्कल होई गेदा। ओह् चांह्दे न कि एमएलए मनकोटिया साहब थोह्ड़ा इद्धर ध्यान देन ते इस केह्ड़े इलाके दा बी लोकें दा थोह्ड़ा जेहा रोड बनाई ओड़न, क्योंकि मते सारे ग्रां जेह्ड़े न एह्दे कन्नै पौंदे न। ते अस एह् लिंक बी भेजगे ते मनकोटिया साहब कन्नै गल्ल बी करगे कि एह् थुआढ़ी असैंबली दा मसला ऐ उत्थूं दा, ते तिरला पिप्पल रोड दी जेह्ड़े हालत इसलै बनी दी ऐ, उसी थोह्ड़ा सुधारेआ जा। दोस्तो, एह् दिक्खी लैओ, एह् त्रेला पिप्पल आह्ला रोड ऐ। रोड दी हालत दिक्खो। जय श्री राम। अगर कल गी इस रोड उप्पर कोई हादसा बगैरा होई जंदा, एह्दी पीएमजीएसवाई डिपार्टमेंट बी जिम्मेदार ऐ ते जिस बंदे ने एह् ठेका लेदा रोड दा, ओह् बी जिम्मेदार ऐ। रोड दी इन्नी बुरी हालत ऐ कि कल गी अगर इत्थै कोई बी हादसा होऐ, ते एह् रोड ऐ साढ़ा त्रेला पिप्पल आह्ला, बहुत बुरी हालत ऐ रोड दी। एह् दिक्खो, रोड च जेह्ड़ा मलबा पेदा, गड्डी पूरी फिक्स टपदी ऐ, कोई माड़ी बी जगह निं ऐ। अस एडमिनिस्ट्रेशन अग्गें इ'यै गुजारिश करने कि भाई, इसी मलबे गी थोह्ड़ा चुक्केआ जा, ताकि गड्डी थोह्ड़ी कच्छै बिच्चै निकली जा। ते इन्ना मलबा पेदा, असें बड़ी बारी पीएमजीएसवाई, जेई बगैरा, डबल एई, सारें अग्गें रिक्वेस्ट करी ओड़ी कि भाई, इसी रोडै गी जल्दी कोला जल्दी थोह्ड़ा क्लियर कीता जा, लेकिन साढ़ी कोई सुनवाई निं ऐ। पिछले 3 म्हीने तो असें इ'यै सुनवाई करने कि भाई, इसी मलबे गी चुक्केआ जा, इसी रोडै गी थोह्ड़ा क्लियर कीता जा। रोड दी इन्नी बुरी हालत ऐ कि इत्थां गड्डी दा टप्पना बी बड़ा भारी मुश्किल ऐ। इन्ना मलबा पेदा रस्ते बिच कि थोह्ड़ा अगर इसी मलबे गी चुक्केआ जा, में तुसेंगी अग्गें दसगा। एह् दिक्खो, जेह्ड़ा साढ़ा अगला स्पाट ऐ, इद्धरा दिक्खो गड्डी, कि'यां बंदा गड्डी कड्ढेगा। एह् दिक्खो, एह् बाह्र रस्ते दी हालत दिक्खो जी, एह् रोड दी हालत ऐ। एह् साढ़ा रोड ऐ त्रेला टू पिप्पल आह्ला। एह् दिक्खो, थुआढ़े सामनै हून इद्धरा बंदे ने गड्डी टपानी, दिक्खो किन्नी कठिन जगह, किन्ना मुश्किल ऐ इद्धरा कि मतलब अगर इसी मलबे गै, जेह्ड़ा एह् कच्छै मलबा पेदा, अगर एह् मलबा कदें चकोई जा ते गड्डी साढ़ी अराम कन्नै टप्पी सकदी ऐ। दिक्खो, गड्डी पूरी फिक्स गड्डी टप्पा दी इत्थां। मतलब कि'यां बंदे ने, अगर कल गी इत्थें कोई जानी नुकसान होई जा ते एह्दी जिम्मेवार एडमिनिस्ट्रेशन ते पीएमजीएसवाई ते जाफर ठेकेदार ऐ, क्योंकि उ'न्नै गै इस रोड दा कम्म कराए दा। अगर स्टार्टिंग च गै एह् रोड थोह्ड़ा ठीक होंदा ते असेंगी अज्ज इन्नी मुश्कलां दा सामना नेईं हा होना। एह् दिक्खी लैओ, थुआढ़े सामनै किन्ना मलबा पेदा। अगर इसी मलबे गी चुक्केआ जा ते साढ़ा रस्ता ज़्यादा कोला ज़्यादा क्लियर होई सकदा। में तुसेंगी थोह्ड़ा अग्गें होर दस्सोंग, रस्ते दी इन्नी बुरी हालत ऐ कि अस एडमिनिस्ट्रेशन अग्गें इ'यै गुजारिश करने कि जल्दी कोला जल्दी इसी रस्ते गी क्लियर कीता जा कि जेह्ड़ी आने आह्ली इद्धर दी जनता त्रेला पिप्पल दी, इ'नेंगी जेह्ड़ी मुश्कल आवा दी, ओह् मुश्कल नेईं आवै। अस दोनों हत्थ जोड़ियै मैडम डीसी अग्गें विनती करने आं ते जेह्ड़े साढ़े एमएलए न इद्धर दे, अस उं'दे अग्गें बी विनती करने आं कि इसी रोड गी क्लियर कीता जा जल्दी कोला जल्दी। ज़्यादा मुश्कल कम्म निं ऐ इस रोड बिच, लेकिन एह् ऐ कि थोह्ड़ी कटिंग अगर होई जा ते ज़्यादा कोला ज़्यादा, जि'यां दिक्खो, इक पिछली साइड मलबा पेदा, अगर एह् मलबा चकोई जा ते गड्डी अराम कन्नै निकली सकदी ऐ। इस बेल्लै असेंगी बी पता कि रोड दी हालत इन्नी माड़ी ऐ कि एह् इक खाल्ली त्रेला पिप्पल आह्ला रोड उप्पर निं ऐ, एह् सारा साढ़े J&K च गै इस बेल्लै बहुत बुरी त्रासदी होई दी ऐ। लेकिन एह् ऐ कि जेह्ड़े रोड बनी सकदे, थोह्ड़ी बहुत कटिंग बगैरा करियै इसी बनाना चाहिदा। एह् दिक्खो, एह् हालत ऐ इद्धरा, मतलब बंदा कि'यां गड्डी कड्ढोग, तुस आपे दिक्खी सकदे एह् रोड दी हालत ऐ। में एडमिनिस्ट्रेशन अग्गें, डीसी मैडम अग्गें इ'यै रिक्वेस्ट करना, पीएमजीएसवाई अग्गें इ'यै रिक्वेस्ट करना कि भाई, छोटी जेसीबी जां छोटी मशीन भेजियै इसी रोड गी थोह्ड़ा कछली साइड उप्परा कटिंग कीती जा, ताकि जेह्ड़ी गड्डी दा निकलना थोह्ड़ा हारा आसान होई जा। और इस बेल्लै रोड दी बहुत मुश्कल ऐ और पब्लिक बी बड़ी परेशान ऐ, क्योंकि इक गड्डी दा चलना बड़ा जरूरी ऐ, क्योंकि हर बंदे दी मजबूरी होंदी ऐ, कुसै ने बजार जाना, कुसै ने आना, खासकर जेह्ड़ा ध्याड़ी तबका बंदा, ओह् कि'यां जाएगा? अगर ओह् टैम दा कम्म उप्पर नेईं पुज्जोग, उसी अग्गें कम्म कि'यां थ्होना? और फिर अगर ओह् शामीं अगर टैम दा उसी नेईं मेटाडोर लब्भग, उ'न्नै घर कि'यां पुज्जना? अगर बंदा सवेरे घरा 8 बजे चलो, अगर ओह् 10 बजे पुज्जो, उसी कम्म तां बी निं थ्होना। ते अगर ओह् आखो कि में 4 बजे गै छुट्टी करियै जाना, उसी कम्म थोह्ड़ा थ्होई सकदा। अस पब्लिक सारी मिलियै इ'यै रिक्वेस्ट करने डीसी मैडम अग्गें, एडमिनिस्ट्रेशन अग्गें, कि पीएमजीएसवाई आह्लें अग्गें कि प्लीज जल्दी कोला जल्दी इसी रोड गी थोह्ड़ा दिक्खेआ जा ते इस रोड दा थोह्ड़ा कोई कारोबार शुरू कीता जा, प्लीज, मेहरबानी। जय श्री राम। श्री राम। एह् साढ़ा रोड ऐ त्रेला पिप्पल आह्ला। असें पैह्लें बी एह्दे आस्तै बड़ी दफा आखेआ कि इस रोडै गी जल्दी कोला जल्दी भाई दिक्खेआ जा। इस रोडै दी इन्नी बुरी हालत ऐ कि में तुसेंगी दसगा कि इद्धरा बंदा गड्डी कि'यां कड्ढेगा। एह् दिक्खो जी, एह् साढ़ी मेटाडोर अगर आवा दी ऐ ते ओह् कि'यां मुश्कल कन्नै इद्धरा गड्डी कड्ढनी ऐ उ'नें, तुस दिक्खी लैओ। कि अस सारें अग्गें इ'यै रिक्वेस्ट करने, एडमिनिस्ट्रेशन, डीसी मैडम अग्गें ते एमएलए साह्ब अग्गें कि भाई, इस रोडै दा थोह्ड़ा संज्ञान लैता जा, इस रोडै दी थोह्ड़ी देखभाल दिक्खी जा कि इत्थां गड्डी कड्ढना बड़ा मुश्कल ऐ कि कल गी अगर कोई इत्थें हादसा होई जंदा ते मतलब इद्धरा गड्डी कि'यां कड्ढनी ऐ, कि कि'यां बंदा लेइयै जाई सकदा। अगर कल गी कोई जानी नुकसान होई जा एह्दा कु'न जिम्मेवार ऐ? अस डीसी मैडम अग्गें बी इ'यै रिक्वैस्ट करने कि जल्दी कोला जल्दी भाई इस रोड़े दी थोह्ड़ी संज्ञान लैता जा, इस रोड़े गी दिक्खेआ जा। रोड़े दा इन्ना बुरा हाल ऐ कि इत्थां मतलब कि गड्डी कड्ढना बड़ा औखा ऐ और कठिन ऐ कि इन्ना मुश्कल ऐ। अस मतलब एडमिनिस्ट्रेशन अग्गें, जेई अग्गें अस बार-बार, इन्ना बारी असें उ'नेंगी आखेआ कि इस रोड दा थोह्ड़ी दिक्खेआ जा, लेकिन पिछले 3 म्हीने तों इत्थै कोई दिक्खन निं आया। जेह्का थोह्ड़ा बिच रोड क्लियर था, ओह् उ'नें थोह्ड़ा बहुत क्लियर कीता, लेकिन एह् जेह्ड़ा मेन रोड साढ़ा जम्वाल म्हल्ला टू त्रिल्ला पिप्पल धोड़ी रोड ऐ, इस रोड दी बहुत बुरी हालत ऐ। तुस आपे दिक्खी सकदे कि इद्धरा मतलब किन्ना मुश्किल ऐ कि हून थुआढ़े सामनै गड्डी इद्धरा निकली, इन्ने मुश्किल कन्नै उ'न्नै गड्डी कड्ढी ऐ। और अस जिस बी ड्राइवर गी अगर इत्थै गड्डी चलाने बास्तै आखने कि ओह् इक्को गल्ल आखदा कि भाई अगर साढ़ी 18-20 लक्ख रपेऽ दी गड्डी ऐ ते असें मतलब उस रोड उप्पर गड्डी कि'यां चलानी ऐ। तुस आपे दिक्खी सकदे, में तुसेंगी विजुअल इद्धर दे दस्सा ना, एह् त्रिल्ला पिप्पल दे विजुअल न। एह् रोड दी हालत दिक्खो, तुस आपे दिक्खी सकदे कि किन्नी बुरी हालत ऐ रोड दी। एह् दिक्खो, एह् लैंडस्लाइडिंग होई दी इद्धरा, पूरा खलकै रोड धोड़ी एह् पूरा बराबर लैंडस्लाइडिंग गेदी। लेकिन अस एह् निं आखदे कि अगर थोह्ड़ी कछली साइड उप्पर इस जगह दी कटिंग बगैरा होई जा ते इस रोडे दा बड़ा सारा जेह्ड़ा मसला ऐ, साल्व होई जंदा कि तां कि आने जाने आस्तै लोकें गी थोह्ड़ा होर आसान होई जंदा ऐ। ओह्दे बाद साढ़े कोल इक फोटो ते वीडियो न। एह् डुग्गर सेवा समिति ऐ अखनूर दे बिच। ऋषि कुमार पावा जेह्ड़े इक यूथ न, उ'नें अपने कन्नै मते सारे लोकें गी लेइयै इस समिति दा गठन कीता हा, जेह्दा एह् कम्म ऐ कि बार्डर इलाके च, शैह्रा च, दूर दराज पिंडें च जेह्ड़े गरीब लोक न उं'दी मदद करना, गरीब जेह्ड़ियां बच्चियां न उं'दे ब्याह् करवाने, और इ'नेंगी सैह्योग मिलदा जेह्ड़े लोक शैह्रा दे न। बकायदा जेह्ड़ी एह् समिति ऐ, इं'दे जेह्ड़े कार्यकर्ता न, जेह्ड़े वर्कर न, ओह् लोकें कन्नै अप्रोच करदे न और राशन कोला लेइयै कपड़ें तक्कर ते नगद पैसें तक्कर ओह् सारा किट्ठा होंदा। ओह्दे बाद च उं'दे लोकें दी मदद कीती जंदी ऐ जेह्ड़े जरूरतमंद न। इ'यै लेइयां एसोसिएशनां होनियां चाहिदियां न हर इलाके बिच, ताकि उस इलाके च जेह्ड़े कोई दबे कुचले दे लोक न जां कोई बिल्कुल गरीब न, जिं'दे सिरा पर छत्त निं ऐ, जिं'दियां कुड़ियां ब्याह्ने आह्लियां न, एह् एसोसिएशनां अगर ज्यादा कम्म करङन ते उ'नें लोकें बी थोह्ड़ा फायदा मिलदा। हालांकि मदद करने आह्ले ते बड़े लोक न, तुस इक बारी कदम चुकगे, लोक तुं'दे कन्नै जुड़दे जंदे न, पर पैह्ल करने दी कोशिश ऐ, जि'यां ऋषि कुमार होरें कीती दी अखनूर च, इ'यां होर बी जगह न, उत्थै बी जेह्ड़ा एह् अगर एसोसिएशनां शुरू होंदियां न ते उस इलाके दे लोकें गी बी ज्यादा फायदा मिली सकदा। ओह्दे बाद च इक मसला आए दा साढ़े कोल भलवाल ब्राह्मणा अखनूर दा। एह् मसला बड़ा इंपार्टेंट जेहा ऐ। पिछले 3-4 दिन दा स्मार्ट मीटर लाने दा कम्म शुरू होए दा उत्थै, और इक बक्खी दा शुरू होए दे ते लगदे जा दे। भलवाल डिग्री कालेज तक्कर कम्म पुज्जी गेदा, लेकिन जेह्ड़ा मुद्दा बिच बंदे सानूं भेजे दा ऐ, ओह् आखदे कि जंप जंप करियै कम्म चला दा, बिच सोल ग्रां रौंह्दा, उसी छड्डी ओड़ेआ, ओह्दे अग्गें आनियै कम्म फिर शुरू होई गेआ। जे लाने न ते इक बक्खी दा सारें गी लांदे जाओ। और दूआ नंबर ओह् आखा दे कि असें मना कीता हा कि साढ़े इत्थै नेईं लाओ, ते जेह्ड़े ओह् पीडीडी डिपार्टमेंट दे लोक न, ओह् धमकाइयै जा दे न कि इसलै ते 1000 आवा दा ते ठैह्री जाओ, नेईं ते 5000 बी बिल तुं'दे कोला लैना असें। और मते सारे जगह पर उत्थै बिजली तारें दी बी प्रॉब्लम होई। थोह्ड़े दिन पैह्ले उत्थै तारां जेह्ड़ियां ट्रक इक कोई लंघेआ, टुट्टी गेई ते लोकें दे घरें डायरैक्ट जेह्ड़ी वोल्टेज ऐ ओह् केई गुणा ज्यादा आई गेई ते मैक्सिमम समान बी सड़ी गेआ। लेकिन डिपार्टमेंट आह्लें कोई उं'दी हैल्प निं कीती और ओह् लोक गे बी ते उ'नें उं'दी गल्ल निं सुनी। दूआ इ'नें आखे दा कि स्मार्ट मीटर लग्गा दे, ठीक ऐ, तुस ला दे ओ प्रॉपर तरीके कन्नै सारी जगह, ओह् ते लग्गने लग्गने न, क्योंकि हर जगह लग्गा दे। लेकिन कुछ लोक न आखा जिं'दे घरें नेईं लग्गा दे, जां फिर भलवाल जेह्ड़ा बिजली स्टेशन ऐ, आखा उत्थै जिसलै बिजली होंदी ऐ ते कुछ घरें च बी बिजली होंदी ऐ, बाकी आह्लें दी बंद होंदी ऐ। उं'दा उं'दे कन्नै कनैक्शन चलदा, क्या उत्थै स्मार्ट मीटर लग्गे दे न? एह्दी जांच कौन करनी ऐ? एह् बिजली डिपार्टमेंट दे जेह्ड़े एक्सीएन न, एडब्ल्यू न, ओह् थोह्ड़ा ध्यान देन। क्या डिपार्टमेंट दे गै लोक न इत्थै जेह्ड़े रौंह्दे न, उं'दे घरें मीटर नेईं लग्गा दे ते लाइटां बी डायरैक्ट आवा दियां न? और दूआ नंबर एमएलए मोहन लाल होर न, थोह्ड़ा जेहा तुस बी ध्यान देओ। भलवाल डिग्री कालेज सोल ते एह् जेह्ड़ा ग्रां भलवाल ब्राह्मणा, इत्थै आखिर मसला बना दा केह् ऐ? ते लोक अगर मैसेज भेजा दे न, मुद्दे भेजा दे न, ते कोई ना कोई गल्ल ते होनी गै। ओह्दे बाद च इक रोड दी बड़ी कनैक्टिविटी दा मसला हा जेह्ड़ा खौड़ दे बिच, और बीजेपी दे जेह्ड़े लीडर्स न, सुरेश शर्मा होर जां बाकी उं'दे साथी, उ'नें जुगल किशोर शर्मा दा बी thanks कीता। ते दूई बक्खी उस्सै केह्ड़े रोड दे उप्पर जेह्ड़े सतीश शर्मा दे लोक न, ओह् उं'दा thanks करा दे न कि चपरेआल टू बड़ोह जेह्ड़ा रोड ऐ, आजादी दे बाद पैह्ली बार बनन लगा। और दूआ नंबर, 6 करोड़ दी लागत च गोदन टू टुप्पा, चपरेआल टू बड़ोह, एह्दे पर सतीश शर्मा हुंदे टीमां जेह्ड़ियां ओह् बी thanks करा दियां। ठीक ऐ, अच्छी गल्ल ऐ, क्योंकि पैसा ते नाबार्ड दा आना, स्टेट दा बी कम्म होना ते सैंटर आह्लें बी लग्गना, पर दौनें बक्खियें दा मबारखां कबूल, क्योंकि एह् रोड बड़ा जरूरी हा। इत्थै कम से कम बी 15-20 पंचायतां जेह्ड़ियां न, ओह् एह्दे कन्नै पौंदियां न। और इत्थै फर्स्ट फेज दा कम्म शुरू होआ, हून एह् सैकंड फेज आस्तै एह् जेह्ड़ा अमाउंट ऐ, एह् लागू होआ, जेह्ड़ा चपरेआल टू बड़ोह ऐ, एह्दे आस्तै 2.5 करोड़। ते एह्दे च जुगल किशोर शर्मा दा thanks कीता उत्थूं दी बीजेपी दी टीम ने, जेह्दे च सुरेश शर्मा होर न, यशपाल होर न, रतन लाल, राकेश कुमार, रवि कुमार, जोगिंदर पाल ते शैलेंद्र, सिकंदर कुमार होर। ते दूई बक्खी जेह्ड़े सतीश शर्मा दी टीम ने, ओह्दे च यश होर न, तरसेम होर न, विजय शर्मा न, अभिनंदन होर न। एह् आखा दे न कि 6 करोड़ दी लागत कन्नै एह् दोए रोड बनन लगे न। एह् दोए बड़े इंपार्टेंट न, है ते बड़े इंपार्टेंट न, क्योंकि इत्थै कम्म गै निं कदें होआ। इक दा जेह्ड़ा टुप्पा मैरा मंतना रोड ऐ, एह् बी बड़ा इंपार्टेंट ऐ, पूरा इलाका कवर होई जंदा एह्दे कन्नै। ते चपरेआल टू बड़ोह जेह्ड़ा ऐ, एह् बी इक बड़ा बड्डा इंपार्टेंट रोड ऐ, क्योंकि पूरा बार्डर इलाका जेह्ड़ा एह्दे कन्नै कवर होई जाना, प्हाड़ी इलाका बी। एह् दोए रोड बड़े इंपार्टेंट हे। 6 करोड़ दी लागत च सैकंड फेज च कम्म नाबार्ड दी मदद कन्नै शुरू होन लगा ते लोकें जुगल किशोर शर्मा दा बी thanks कीता ते सतीश शर्मा दा बी कीता, क्योंकि मती सारी प्राब्लम इत्थै कोई 30 पंचायतां पौंदियां न, जेह्ड़े लोकें दा आना जाना इं'दे दौनें रोडें दा उप्पर हा, लेकिन कनैक्टिविटी नेईं होने दा कारण लोक मते सारे जेह्ड़े हे इत्थै ओह् परेशान होए दे हे। ओह्दे बाद च अभिनंदन शर्मा होर ने, इ'नें सानूं इक मुद्दा भेजे दा विजयपुर असैंबली च। इत्थै बी चंद्र प्रकाश गंगा हुंदे कोल इक बड़ा बड्डा मुद्दा हा कि सुचानी कोला लेइयै ते मंडल तक्कर जेह्ड़ा रोड ऐ, एह् टोटली डैमेज होई चुके दा हा, एह्दी कनैक्टिविटी बी जीरो होई गेदी ही। हून एह्दे च इक 4 करोड़ 50 लक्ख रपेआ मंजूर कीता गेआ, 10 पंचायतां पौंदियां न एह्दे कन्नै। एह् रोड जेह्ड़ा विजयपुर विधान सभा च आंदा, एह् सुचानी तो मंडल तक रोड बनना, जेह्ड़ा पुरमंडल गी बी लिंक करी जंदा। उत्थै काफी ज्यादा परेशानी लोकें गी इस एरिये च ही। ते चंद्र प्रकाश गंगा हुंदा बी लोकें thanks कीता ऐ कि एह् जेह्ड़ा रोड हा, एह्दे बारे च उं'दे अग्गें एह् मसले रक्खे गे ते उ'नें एह् हून पूरा करवाया। ओह्दे बाद च जि'यां तुसें असें पैह्लें दस्सेआ कि मते सारे ग्राएं पिंडें बिच अजें बी रोड दी कनैक्टिविटी नेईं ऐ। जरूरी निं ऐ कि खाली शैह्र गै शैह्र ऐ, बार्डर इलाके दियां जां शैह्री दे इलाके जेह्ड़े कन्नै जुड़े दे न, अद्धियां पंचायतां हो जां फिर प्हाड़ी इलाके च। जेह्ड़ी अगस्त म्हीनै इत्थै बाढ़ आई ही, ओह्दे बाद च लैंडस्लाइड मते सारे होए हे ते बड़े सारे रोड न जिंदी कनैक्टिविटी नेईं ऐ। और नगरोटे दा बी इक साढ़े कोल मुद्दा आए दा। एह् विजय सिंह होर न लिखा दे न कि इलैक्शन होई गेई, कम्म खत्म होई गेआ, लेकिन रोड दे बारे च अजें धोड़ी कोई निं बोलेआ। 12-13 रोड न जेह्ड़े, जित्थै बाबा भैड़ देवते दी जगह ऐ, उत्थै पुज्जना होऐ ते पुल अजें बी हैनी ऐ ते रोडें दी हालत बड़ी खस्ता ऐ। ओह् चांह्दे न कि जेह्ड़े हून नमें विधायक चुने न, ओह् थोह्ड़ा जेहा इद्धर ध्यान देन। ते एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी जरूर करें।